प्रदेश के सबले बड़े तालाब दलपत सागर म दीपोत्सव कार्यक्रम के आयोजन करे गइस। ए कार्यक्रम के तहत शहरवासी मन तकरीबन 2 लाख दिया जलाइन। जगदलपुर शहर म स्वच्छता के प्रति लोगन मन ला जागरूक करे बर अउ शहर ला कचरा मुक्त करे बर नगर निगम अउ अन्य सामाजिक संगठन मन द्वारा बीते वर्ष दीपोत्सव कार्यक्रम के इहां आयोजन करे गए रहिस। तब दलपत सागर ह ए तर्ज म ए वर्ष म दीपोत्सव कार्यक्रम के आयोजन करे गए हे। 1,81,000 दिया जलाए के लक्ष्य रखे गए रहिस। महापौर सफीरा साहू ह बताइस के लक्ष्य ले भी ज्यादा दिया ला दलपत सागर म जलाए गइस। ए दीपोत्सव कार्यक्रम ल लेके कई सामाजिक संगठन मन द्वारा दीपदान करे गइस। दीपोत्सव कार्यक्रम म बड़का संख्या म शहरवासी मन ह हिस्सा लिहिन। ए मौका म दलपत सागर अपन भव्य स्वरूप म नजर आइस। दलपत सागर के इस दीपोत्सव कार्यक्रम में सभी समाज, सभी संगठन, जगदलपुर के सभी नागरिक, सबके सहयोग से हम अपने शहर को सुंदर बनाने के लिए, कचरा मुक्त कराने के लिए ये दलपत सागर का दीपोत्सव का द्वितीय वर्षगांठ मना रहे हैं। इसमें सभी मीडिया के साथियों का भी बराबर सहयोग रहा है। इस अवसर पर मैं सभी को बधाई, शुभकामनाएं देता हूं और इस दलपत सागर को अगर किसी ने नया रूप दिया है तो छत्तीसगढ़ सरकार के यशस्वी मुख्यमंत्री भूपेश बघेल जी ने दिया है और पैसे की कोई कमी नहीं होगी और दलपत सागर अपने एक अच्छे रूप में आप सबके सहयोग से आएगा। सबको बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। शहर में दीपोत्सव का कार्यक्रम मनाया जा रहा है। जैसे कि पिछले वर्ष मनाया गया था, इस वर्ष लक्ष्य रखा गया था कि 1,81,111 दिए जलाएंगे, लेकिन हम लोगों ने लक्ष्य को पूरा करते हुए उससे भी अधिक 2.25 लाख के लगभग दिए जलाए जा रहे हैं। और मैं आज के दिन पूरे शहरवासियों को ये मैसेज देना चाहूँगी कि हमेशा साथ रहे और सुख शांति बनी रहे। और सभी को मैं आपके माध्यम से धन्यवाद दूंगी, क्योंकि पूरा जगदलपुर शहर आज एक साथ एक यहाँ पर प्रांगण में शाम की बेला में एकत्रित हुआ है और जगदलपुर शहर अगर ठान ले तो हर कार्य पूरा कर सकता है।